जीना हे त पीना हे, तोर बर मैं असाढ़ सावन जैसे सुपरहिट गीत के राइटर राजू पंकज जी हमर बीच में हवे और ये गाना ला आप मन ह सुनत हो संगवारी हो, डोली लेके आजा फिल्म के हरे और इंस्टाग्राम में बहुत रील बनत हे और ये फिल्म रिलीज भी हो चुके हे। तो हमन ह ये गीत के लिखइया राइटर राजू पंकज जी से बातचीत करबो। भैया, सबले पहली तो आप मन ला बहुत बहुत बधाई। आप मन के जो लिखे हुए गाना है बहुत हिट चलत है, सुपर हिट है, लोगन मन बहुत पसंद करत। का बोलना चाहू आप मन ह? जय जोहार, जय छत्तीसगढ़। गाना छत्तीसगढ़ के जनता मन बहुत ज़्यादा पसंद करत हे, एकर लिए मैं ओमन के धन्यवाद करत हूँ, जय जोहार करत हूँ कि ये डोली लेके आजा मूवी के गाना मन ला बहुत पसंद करत हे। जी, आप मन ये फिल्म ला देखे हो, आज 17 जनवरी हरे और 17 जनवरी के रिलीज हो चुके हैं, तो पहली तो आप मन ये फिल्म ला देखे हो, तो आप मन ला फिल्म कैसे लगिस, का कहना चाहो फिल्म के बारे में? फिल्म हमारा जो एमा के निर्देशक है अरविंद कुर्रे जी, वो बहुत सुंदर ही फिल्म ला फिल्मांकन करे है। और ओमा के जितना भी पात्र कलाकार है, वो बहुत सुंदर अपन अभिनय करे है। पिक्चर बहुत शानदार लगिस। जी, कहीं कोई जगह कमी आप मन ला लगिस हे? नहीं, भरपूर है, कॉमेडी है, रोमांटिक पिक्चर है, पारिवारिक है, बहुत जोरदार फिल्म है। जी, और निर्माता जी ये लगातार अलग-अलग जगह में प्रचार प्रसार करे बर गे रहिन हे, तो हर जगह बोलत हे कि ये फिल्म में जितना भी जैसे कमाई होही हॉस्पिटल के लिए हमन लगाबो, ऐसे कहत हे, तो का बोलना चाहो आप मन ह? हमारा निर्माता जो है, ओकर बहुत सुंदर ही सोच है। निर्माता जो हमार महेंद्र महेश्वर जी है, उनकर सोच है कि जे छत्तीसगढ़ में हमार जो पिक्चर चलही डोली लेके आजा, ओकर से जो भी कमाई होही, वो हॉस्पिटल के खर्च में लगाए जाही, ऐसे भैया के उद्देश्य है। जी, अब आप मन के जो लिखे गाना है, अभी देखत हन हमन टाकीज में जब चलत रहिस हे तो लोगन मन नाचत रहिस हे, सीटी बाजत रहिस, ताली बाजत रहिस हे। आप मन ला ये उम्मीद रहिस हे कि थिएटर में अतेक जो है उमंग उत्साह दिखही दर्शक मन के? नहीं, नहीं, ये पूरा छत्तीसगढ़ी जनता के प्यार, आशीर्वाद, दुलार है, जो ये फिल्म के गाना ला बहुत ज़्यादा ही पसंद करत है। ओमा के सब गाना हा जहाँ तक बहुत ही सुंदर है, ओला सब जनता पसंद करत है। जी, तो ये फिल्म के कतना कन गाना ला आप मन लिखे हो? ये फिल्म के गाना में तीन ठे गाना लिखे हूँ। जीना है तो पीना है, तोर बर असाढ़ सावन और मोर दिल करे धक धक। जी, जी। तो जब आप मन ह ये गाना ला लिखत रहे हो, तो का सोच के तहत ये गाना लिखत रहे हो, जीना है तो पीना है ला? काबर कि ये गाना बहुत सुपरहिट चलत हे। हाँ, हाँ, जीना है तो पीना है एक आज के ज़माना के अनुरूप ही गाना है कि एंजॉय के रूप में जीना है तो पीना है गाना मैं लिखे हूँ। हाँ, ये पसंद करत हे जनता मन। उम्मीद रहिस हे जब लिखत रहे हो आप मन ह, तो अतना हिट हो पाही करके? नहीं, नहीं, मैं इतना ज़्यादा उम्मीद नहीं करे हूँ कि गाना ला जो जनता है, वो दर्शक है, इतना ज़्यादा पसंद करत हे, एकर लिए मैं उनके बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। कतेक दिन में लिखा गे गाना ह? ये गाना एक दिन में लिखा गे रहिस हे। हाँ, ये गाना एक दिन में लिखा गे रहिस हे। जीना है तो पीना है मैं लिखे हूँ और ये गाना के दो ठे तीन ठे और गाना लिखे हूँ। जी, जी। हाँ। तो अब तक के आप मन कतेकन गाना लिखे हो सबो मिला के? अभी से लगभग मैं 3000 गाना लगभग लिख चुके हूँ। अच्छा। हाँ, एमा बहुत बहुत ही सुंदर सुंदर गाना हवे, जो आज से 10 साल पहली एक गाना निकले रहिस हे सुपरहिट गाना, जो छत्तीसगढ़ के मुख्य जाने माने कलाकार और हमारे मस्तूरी क्षेत्र के जो विधायक है वर्तमान में, ओकर एक गाना रहिस हे कि देई देवो तोला दे दे मया मांगत हूँ मंगनी मा, और रंगी देवो मोला रंगी देना तोर मया के रंगनी मा। रंगनी मा। और एक गाना रहिस हे बीरेन चतुर्वेदी के, जो अब बहुत जोरदार चलत रहिस हे कि कैसे करंव शादी टूरी के बंगला बड़े हे रे, आही मोर सुरता ए मोर जान। ऐसे ऐसे बहुत सारा गीत मैं लिख चुके। तो अतेक दिन तक आप मन कहाँ रहे हो? अब जो है अभी दिखाई देत हो, आप मन अपन बारे में भी थोड़ा बताओ, आप मन के रहना कहाँ होथे, अपन काम बुता के बारे में बताओ। ये आप मन के बहुत बहुत धन्यवाद है, जो मैं आपके जो मोर मितान चैनल है के माध्यम से बताना चाहत हूँ कि आप मन के ही माध्यम से जो राइटर होथे, वो जनता के बीच आथे, एकर लिए मैं आपके बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। और मैं, मोर गांव हरे गोड़ाडी, जो मस्तूरी क्षेत्र में आथे, जी। लोहरसी चिल्हाटी के पास रहिथे मोर गांव गोड़ाडी, और थाना तहसील पचपेड़ी परथे। मैं गोड़ाडी के रहने वाला हूँ। तो का काम बुता चलथे आप मन के? गांव में मोर खेती किसानी है और बस मैं राइटिंग के ही काम करता हूँ, गीत लिखता हूँ। हाँ। गीत बस लिखथो, वो एक्टिंग वगैरह और गाना गाथो आप? हाँ, गाना भी गाता हूँ और गीत लिखता हूँ। और लोक कला मंच भी आप मन के चलथे या है काकरो संग जुड़ाव? हाँ, लोक कला मंच भी है। पहली हमन के पार्टी रहिस हे, मैं वो हमर जो पहली प्रख्यात कलाकार है दिलीप लहरिया जी, ओकर साथ में नवरंग संगीत झंकार से जुड़े रहे हूँ और ओकर बाद फिर अभी अब ये गीत के काम करत हूँ। जी, एल्बम में तो आप मन ह बहुत अकन गाना लिखे रहे हो। फिल्म में आप मन के पहली रहिस हे, जो फिल्म में पहली आप मन के गाना लिखे हो? हाँ, ये फिल्म में मोर पहली मौका है, जो राजश्री के निर्माता हमर हवे अरविंद कुर्रे जी, ओकर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद करत हूँ कि अपन जो मूवी में मोला गीत लिखे के मौका दिस हे। जी। और हाँ, एल्बम तो मैं बहुत लिखे हूँ, लेकिन ये छत्तीसगढ़ में, फिल्म में। हाँ, डोली लेके आजा में मोर पहली मूवी है, जो ये गाना लिखे हूँ। जी, पहली मूवी और पहली मूवी में आप मन के गाना सुपर डुपर हिट, एकर से बड़े और खुशी का चाहिए, है नी? बहुत खुशी लगत हे भाई, गाना चलत हे, छत्तीसगढ़ के लोगन पसंद करत हे, एमा बहुत ज़्यादा खुशी होवत हे कि मोर लिखे गीत पूरा छत्तीसगढ़ में चलत हे और आपके चैनल के माध्यम से एकर प्रचार प्रसार अउ बहुत ज़्यादा होवत हे। मैं आप ला बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। आखिर में अपन लिखे हुए गाना थोड़ा गुनगुना देतेव, कहात हँव, ओकर बाद आखिरी करते हैं। ठीक है, ये डोली लेके ही आजा के ये गाना हवे, जो पारिवारिक है, अभी चलत हे। तोर बर मैं अषाढ़ सावन माघ पूस वो, तोर बर मैं अषाढ़ सावन माघ पूस वो, तोर रंधना गढ़ना मोहे मन मोहनी, तोर मया म खुश वो, तोर रंधना गढ़ना मोहे मन मोहनी, तोर मया म खुश वो। ये गाना है। आप मन के गाना से भी दर्शक मन बहुत खुश है। एक बार जीना है तो पीना है हो जाता है। अरे जीना है तो पीना है, 24 इंच के सीना है, शिल्पा जूही बॉलीवुड के उर्मिला रवीना है, मोरे गांव के मीना है, पैसा है त आगू करिश्मा पाछू रवीना है, अरे पैसा है त आगू करिश्मा पाछू करीना है। ये गाना है। बहुत बहुत शुभकामनाएं, बधाई है। आप लोग बहुत बहुत धन्यवाद। जी, तो ये रहिन हमर बीच में ये डोली लेके आजा फिल्म के जो है गीत ला लिखे हवे राजू पंकज जी, गोठ बात करे हन। मिल के कैसे लगी जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। और यदि आप मन डोली लेके आजा फिल्म नहीं देखे हो तो जरूर जाके देख सकत हो अपन अपन नजदीक के सिनेमा घर मन में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक।